हाँ हाँ, पैसा के चिंता मत कर, 1 रुपया नइ हे मोर मेर। पितर म बरा बोबरा बनाए बर पैसा नइ हे, त तोला इसने हरियर सूझे हे। अउ धर्मेंद्र, सब बने बने? ये दे फूफा घलो आए हे। हाँ, कोरोना नइ होय त हाथ गोड़ मिला ले। नवरात्रि आने वाला हे। हाँ। हाँ, ए दारी के नवरात्रि में त अउ ज्यादा मजा हे। कइसे फूफा, सही बोलत हव कि नहीं? हाँ, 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 हाँ। ए दारी तो अउ बड़का दुर्गा बइठारना हे। हाँ, त मोर कहना हे, हर साल कस अहू साल दुर्गा बइठारना बहुत जरूरी हे। Because this तिहार is coming साल में दो बार and लइका पिचका enjoying this day. Then टूरी पीला and डोकरा ढेखरा also enjoying this day. अगर मोर बात तोर बुद्धि म गोबर कस भर गे होही, त so please give me चंदा, नहीं तो पड़ही डंडा। अच्छा, but I am can't समझिंग your बात। सीधा कर बात, असन पड़ही लात। अब नवरात्रि आने वाला हे, त दुर्गा बइठारना हे, त ओखर बर चंदा दे दे रहिते। सनी देओल हर तो 501 रुपया घलो दे डारे हे, बस तहूँ हर दे दे रहिते। माँ कसम, एक ठन रुपया नइ हे मोर मेर, लेकिन तभो ले 101 रुपया लिख लेबे। का साग खा के आए त पेट गुड़गुड़ात हे? का साग रांधे रहे दाई? बोहार भाजी त रांधे रहेंव ददा। जा जल्दी जा, असन नहीं मेर पोड़क ले हो जाही। जा जल्दी उलद के आ जा। अउ एसीपी सर के लोटा ल लेके जाबे। अउ लोटा ल मांज के ले आबे रे, असन एसीपी सर मोला खपट दिही।